बॉडर में चारि ॾींहं पहिरियां ॾींहुं ॾिठे जो हिंदू वापारी कांतेश कुमार خان جاتل फोरू रोक रक़म फुर करे فرار थी विया तंहिंखां पोइ एस एच ओ बॉडर गुलाम सरवर गूंडल फुफ़िया इतला मिलण ते कारवाई करे ॾोहारियुनि खे पकिड़े फुर थी वियल रोक रक़म हथु करे हिंदू वापारी कांतेश कुमार खे ॾेई एस एच ओ जे फौरी कारवाई ते बाडर जा वापारी एस एच ओ गुलाम सरवर गुंडल ऐं हुनजे स्टाफ खे पैसनि जा हार पर आया एस एच ओ गुलाम सरवर खे दुकानदारनि मुबारक ॾींदे चयो त हर थाणे ते अहिड़ा दिलेर ऐं चुस्त आफ़िसर हुजनि त ॾोह ते घणो अची सघे थो हिन जो त दुकानदार एस एच ओ जी कारकर्दगी खां मुतमैन आहियूं असां उमेदु था करियूं त एस एच ओ बाडर ॾोहारिनि खे लिकण ते मजबूर करे छॾींदो जॾहिं एस एच ओ मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मुंहिंजो कमु बाडर आवाम दुकानदार ख़िदमत خدمت आहे मुंहिंजे हूंदे दुकानदारु सुकून سکون कारोबार करे सघनि मा के था मां ॾुहारिनि खे केफ़िर किरदार ताईं पहुचाए सुख जो साहु वधीक خبرن ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब टी वी